भाटो, अरे सुन ना यार। का हे यार? अरे सुन ना यार। अरे यार, का हे? अरे ते पेपर ला तो अइसे धरे हस यार, जइसे पेपर नहीं साले तोर प्रेमिका हे यार। देख गिरधारी, मैं हा तोर हाथ जोड़ के बोलथंव, ते मोला शांति के साथ जियन दे ना यार, समझे? अउ ते ना मोला ये बार-बार भाटो झन गोठियाए कर। जीजा जी बोले कर ना यार, जीजा जी बोले म तोर मुंह खियाथे का यार? परेशान कर देथस यार एकदम से। हाँ, शांति के साथ जियन दे। भाटो झन बोले कर, जीजा बोले कर। दाल में जरूर कुछ सफेद हे बॉस। अरे यार, सफेद नहीं, का बोलथे, सॉरी यार। दाल में ना, दाल में जरूर कुछ हरा। अरे यार, साले काय साले मारे छो। हाँ, दाल में जरूर कुछ काला हे बॉस। मोला दीदी ल बताए लागही, नहीं तो मोर दीदी के जिंदगी बर्बाद हो जाही। ये भाटो साले अपन बनवा के साले, हाँ, बताओ। दीदी, दीदी, वाह, दीदी। अरे गिरधारी, का होगे? तोला मालूम दीदी, आज भाटो का कहत रहिस हे? का कहत रहिस? कहत रहिस हे, शांति के साथ जियन दे भाई मोला। अउ मोला भाटो मत बोले कर, जीजा बोले कर, जीजा। नहीं दीदी, नहीं, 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 चुप रह, चुप दीदी, चुप, चुप। तैं फिकर झन कर दीदी, तैं फिकर झन कर। तैं रोना बंद कर। तोर ये भाई गिरधारी राज रतनिया के रहत ले ना, मैं देखत हंव, मैं देखत हंव कि भाटो कइसे शांति के साथ जीथे। दीदी, दीदी, मैं तोला ना घुट-घुट के नहीं मरन दंव। हाँ? मतलब, मैं तोला घुट-घुट के ना नहीं जियन दंव। भैया, ये घुट-घुट के जिए का होथे? घुट-घुट के मतलब एक-एक कनी सांस ले-ले के वो। दीदी, मोर दिली इच्छा हे कि भाटो के राज में तैं ना राजरानी बन के रह, अउ मैं तोर रखवार बन के। बस दीदी, बस, मोर इही तमन्ना हे दीदी। तमन्ना? आय? तहूं कोनो तमन्ना के चक्कर में पड़े हस? अरे नहीं ना दीदी, चुप रह, चुप रह, चुप रह। देख, तमन्ना मतलब दिली इच्छा, वो आदमी के इच्छा पगली, आदमी के इच्छा। अच्छा, तो ये बात है, तो पहले काबर नहीं बताया? मैं कुछ और समझ गे रहेंव। अरे, तो कुछ भी मतलब मत निकाले कर ना दीदी। ए जी, ए शांति कोन हे? कोन शांति? आहा, कोन शांति? उही शांति, जेकर संग ते अकेला रहिबे बोले रहेस गिरधारी ला, अउ मोला भाटो झन कहिबे बोले रहेस। भगवान, ते मोला कहाँ से दू पागल के बीच में फंसा दे? मतलब? अरे मतलब ये मोर श्रीदेवी, मैं ओला ये बात कहे रहेंव, शांति मतलब सुख शांति। अउ ते ओला भाटो झन कहिबे बोले रहेस? अरे ये तो वो बात कहे रहेंव कि ये शहर हे, तुम्हर गांव नहीं, जो भाटो कही, एकरे सेती जीजा जी बोले बर कहे रहेंव। देखे, गिरधारी ह मोला चिंता में डाल दे रहिस। अब आवन दे साले वो लेड़गा ला, बताहूं मैं हा। गपर्रा मोर जीना दूभर कर दिस ओ। अउ तहूं ओकरे साथ लग जाथस, जइसने बोल देथे तइसने मान लेथस। अपन आदमी के बात ला नहीं मानबे। साले दूनों झन पागल हे। चल मोला ऑफिस जावन दे।